बेटा, पूरी रात होगी हैरान होता, तू भी थोड़ी जक ले ले, सारा ही दिन रोबो करे बेटा। हमने तो मम्मी जी लेवे तन घणा ही। मम्मी जी ये भी कोन सोचे कि भाई टांका में दर्द हो रहे हैं, बाई ने भेज देवां। आपकी तो सा हिम्मत कोन रहे, पण बाई ने तो मेरे कन शोभा ने भेज दी ने। अब एकली हैरान ऊबो करूं रात रात भर। मैं तो टांका में दर्द यान को हो रहे जगह हाल्यो ही कोन जावे। बाई जी ने बुला के, अरे पोतरा पातरा आला हो रहे हैं जगह तावड़ा में गिराऊं तो सरी हूँ, मेरे तो हाल्यो कोन जावे। नणद बाई जी, ओ नणद बाई जी। हाँ भाभी, के कहा? मैं कही नणद बाई जी, ए पोतड़ा एक मां तो डायपर ही जको ए तो बारन डस्टबिन में गेर देवो। इन पोतड़ा सगळा एक जगह मेल दिया, जको आन थे बारन तावड़ा में गेर आओ, जको सूख जावी। भाभी, मेरे से तो कोनी हुए, मेरे को करवा ने बुलाया हो के, मैं तो कोन करूंगी, मेरे तो मेरो ही कोनी हुए, मेरे तो कोनी हुए भाभी, थारे जचे ने जियां करो। तो नणद बाई जी, थाने बेरो है, मेरे टांका में दर्द हो रहे, मेरे उठ्यो कोन जावे। पूरी पूरी रात होगी मन बैठी। क्यों थे जलमे, थे करो थारा को। जापा पर बुलाई है तो क्यों, मेरे तो कोनी हुए। पोतड़ा मेरे सुखीजे के, मेरे तो कोन सुखीजे भाभी। थारे ने जचे ने जियां करो, उठ के सुखा दो, मेरे तो कोन सुखीजे ने। ठीक है नणद बाई जी, मैं मत सुखा आस्यूं। ले भाई, टाबर तो जलमगो, भारी करी। पहले तो सासू कहती, तू तो जलम दे, जलम दे, बस फेर तो मैं तेरो सो क्यों कर दे। आप देख, तू न तो बेटी ने सांकड़ी आबा दे, अर न आप आवे। इकी बुरी तो कोई भूमा ही नहीं होनी चाहिए, कम कम जापा को तो कराई ने। ले जीवड़ा, खड़े हो के मन खुद ने सुखा के आणा पड़से। बेटा, तू सो जा, तू रेस्ट कर। मैं सुखा आस्यूं। टांका में तो दर्द घणो हो रे, पण के उपाय हो, अब कोई उपाय भी तो कोनी ना। दीदी के घर पे आ गई हूँ। बाबू होने के बाद आई नहीं, 4 दिन हो गए बाबू हॉस्पिटल में तो आ नहीं पाई, तो इस चक्कर में दीदी के घर पे ही आ गई हूँ। अरे दीदी। ये चंदा, तू? दीदी, मैं आ गई, हॉस्पिटल में तो आ नहीं पाई, इस चक्कर में मैंने सोचा मैं मिल के आती हूँ दीदी से, और छोटे बाबू को भी देखने के लिए आ गई। दिखाना दीदी कैसे? ए, के बाबू ने देखबा ने आई के? हाँ देख, ओ देख ले बाबू। हाँ दीदी, ये तो बहुत सुंदर है। सरूप है ना, मेरे पर गए है, थाला जीजा पर गए है? ज्यादा तो आप पे ही गया है, जीजू पे तो बहुत कम गया है। ए, के मेरे पर गए है के? हाँ। मैं तो यां कही चंदा बाई, तू यां पर अठे ही रह जा मेरे कन, मैं बहुत हैरान हो रही हूँ जापा पर। अरे नहीं, मैं यहाँ कैसे रह सकती हूँ? तेरी सास और तेरी ननद है ना, वो सब सारा संभाल लेती हैं वैसे भी। तो ननद बाई और मेरी सासू कोन करे बाई? नहीं नहीं, मैं कैसे रहूंगी तुम्हारे पास? उनको बुरा नहीं लग जाएगा क्या? क्या सोचेंगी वो? कोनी करे बाई, तन रहणो पड़सी देख अब। चाहे मेरी सासू ने ननद ने बुरो लागो, पण तन रहणो पड़सी अब। सीधी सी बात है, अब तू रह। अर छोरा ने भी ले लेवी रात बिरात ने। दुख पाऊं मैं बोल ठाडी, चंदा, ऑपरेशन में मेरी डिलीवरी होड़ी रहेगी, तन बेरो है। हाँ, ये बात भी तुम्हारी सही है दीदी, पर क्या करूँ? ठीक है दीदी, आप इतना बोल रहे हो तो रह ही जाते हैं। ले, आप वाली भाण ने बुलाई है के? मारो काम करेड़ो दाय कोनी आवेगा तो। आप वाली भाण ने नरी बुलाई है जापे पर। बुला तो ली, अब घरां को सो काम करास्यूं। अर बीनणा को करसी तो करसी, इको करवान, आपको करवान तो बुलाई ली। मारी छोरी तो करने हाल कोनी करे, मैं क्यों करां जापा को? मारी छोरी को जाके करयासी के, आ तो आपकी आई है, आपको नेक लेने के खातर, थारी खातर आई है के? अठे पोतड़ा सुखाओ, पोतड़ा धुपाओ मार खनूं। बाहर तो तेरी भाण कनूं धुपा, मैं तो को दवा ने। चोखो रसोई को काम भी असला देस्यूं माय जा। क्यों ए बीनणी, तू तो बाहर निकली है, तू तो तेरी भाण ने बुलाई है, क्यों? मारी छोरी में तेरो काम ना कर्यो, तू तो भाण ने बुलाई मारी बेइज्जती करने खातर। तो मम्मी जी, अब कोई ना तो जापा को काम करनो ही पड़सी तो। यां हैरान हूँ, थे तो कोई सी करो भी कोनी मेरो जापा को काम, न तो पोतरा सुखाओ छोरा का, न कोई पोतरा धोवो। अब कम से कम एक महीने तो मन सही ढंग जापा में रह जान देती। अब बुला ली जकी तो चोखी, पण अब इन तो क्यों अपमान करके अठे काढां। सुने, सो तो भाई तेरी भाण कनूं सो काम करा लीजे घर को। अर तेरो कराऊं जको नाके, तू तेरो करावे जको तू जाणे, तेरो काम जाणे। पण रसोई को सो काम, बारी झाड़ी को सो काम तेरी भाण कनूं कराजे, बुला लीजे की रोटी कोन खासी के अठे। अरे हाँ आंटी जी, मैं सारा काम कर लूंगी। मेरो भी काम कर लेसी और रसोई को काम भी कर लेसी मम्मी जी, टेंशन मत ल्यो थे। दीदी, सारा काम कर लूंगी, आप टेंशन मत करो, घर का भी सारा कर दूंगी और आपका भी कर लूंगी। सुण्यो कोन तने? ठीक है, ठीक है। हाँ हाँ आंटी जी, आप जो बोलोगे वो सब कर लूंगी मैं। एक काम करती हूँ, जल्दी जल्दी खाना वाना बना लेती हूँ। वैसे रोटियाँ तो लगभग हो गई हैं, अभी दीदी के लिए हलवा भी बना दिया है, सब्जी वब्जी भी बना दी है, बस दो चार बर्तन रहे हैं, वही करने हैं, वो तो मैं बाद में आके करूँगी। पहले मैं दीदी के पास जाके आती हूँ, दीदी का काम करूँगी। दीदी का काम ज़रूरी है, दीदी परेशान नहीं होनी चाहिए। दीदी का हलवा वैसे रेडी हो गया, ठंडा भी हो गया। मैं डाल लेती हूँ बर्तन में और दीदी के पास ले जाती हूँ। पका दिया। और आज बीनणी वाली भाण जाती लागी। देखूं जाणी कमरा में जाके के करे। एक महीना की होगी, अब जासी कोनी, की दिन आर बड़ी अठे, की दिन अनाज खाण लागी। फ्री फोकट में अनाज क्यां खुआया जा, काम करे जकी चोखी काम तो मैं ही कर लेती म्हारो। अनाज खाए, जाके देखूं। चंदा, ओ चंदा, उरे आ जल्दी सी, कोई काम है। हाँ दीदी, क्या कह रहे थे? तू सुबह बतावे ही ना आज की दीदी मने जाणो पड़सी, तो तू भी तेरो सासरो संभाले भाई, कत्ता दिन होगा, अभी जा रिया कियां पार पड़े। हाँ दीदी, वो मेरी सास का फोन आया था आज, तो मुझे भी जाना पड़ेगा, अब इतने दिन नहीं रह पाऊंगी। हाँ, मैं होशियार होगी अब सागेड़ी, अब मैं मेरो काम खुद कर लेस्यूं और बाबू को भी कर लेस्यूं और घरां को भी थोड़ो बड़ो कर लेस्यूं, बाबू सोची जणा। पण है ने, तने सीख तो दे दूं मैं। देख, एक तो ओ है। सीख की क्या जरूरत है दीदी, आपके और मेरे किसने बांटे हैं? मैं नहीं लेके जाऊंगी दीदी आपसे, अब मत दो ना। दूं तो सरी, तू ही काम करे मेरे जापा को, तने तो दूं। ओ बाबू यहाँ पहली तैयारी कर ली मैं। एक तो ओ ले जा, अर एक दे आ चुनड़ी है सागेड़ी भारी, ओढ़ लीजे, सासरे में ले जाणा चोखी लागे। सासरा ने भी तो यां है कि भाई कत्ता दिन होगा जापा पर गएड़ी है। एक ओ ले जा, एक आ चुनड़ी है, आ भी सागेड़ी भारी है, पांच बेस तो करूँ ही तेरा। और एक आ ले जा, एक ब्लाउज भी सिलायोड़ा है, तेरे ही नाप को है पूरो पूरो। और एक ओ ले, एक घाघरो है के नीचे, तीन तो होगा ने, तीन तो सागेड़ा भार्या भार्या कर दिया और दो आंके सागे हल्का कर दिया। एक ओ ले ले, पांच तो बेस करूं जणा ही है, एक महीना री मेरे। अरे नहीं नहीं दीदी, इतने सारे मैं नहीं लेके जाऊंगी, बहुत सारे दे रहे हो दीदी, आप रख लो, आप क्या पहनोगी फिर, इतनी भारी भारी मेरे को दे रहे हो तो। अरे पीयू, ज्यादा नाटक मत कर, अब तने लेके जाणा ही पड़सी है तो चुपचाप ले जा, ज्यादा नाटक मत कर। नहीं दीदी, आप कुछ भी बोलो चाहे, मैं नहीं लेके जा रही। ले, मैं तो मजूस खोल राखी। हाँ तो भाई, आप अड़सो धन देती सी भाण ने, म्हारी छोरी खातर तो सो क्यों नहीं मड़गो। अरे भाण ने देखूं तो सो मां जार देणी के दे। क्यों ही बेनणी, सो क्यों थाली भाण ने ही दे देसी के, म्हारी छोरी की खातर तो छोड़, बेचारी खातर। क्यों मम्मी जी, जापा को मेरी भाण ही करे, थारा मूं सासू बुआ में कोई सी करे हो कि अपने अगले बार टाइम I जना पड़ते सी क्यों म्हारो कायदो कोनी के भाण ने ता देसी के। क्यों भाभी, मेरो हक कोनी के? तू टेंशन मत ले, तेरो पहली हक है इन्ना। तो बाई जी, मन्ने बेरो है भाण को ज्यादा कायदो है ननद बाई को, पण थे बात कर रही है कि थाने मैं जापा को काम करने खातर बुलाई ही, तो थे मेरो काम करियोगे? अब थे नेक लेबा आले टाइम पर भाभी मेरो ने कर, कोई नेक नेक कुछ ही कोनी है, हिसाब को ही देस्यूं। जसो काम करे ना, बसो ही नेक मिलसी थाने बाई जी। मेरो है के जापा को कायदो तो बणाया मेरो बेसां को, नेक चार को सो क्यों को। क्यों? भाण ने तो ताता भार्या बेस देसी। क्यों म्हारी छोरी ताणी छोड़सी कोनी है, जापा पर तो आ भी आईड़ी है। दीदी आप दे दो ना। आपकी ननद बाई को। मैं तो बिना लिए ही रह जाऊंगी, कोई बात नहीं दीदी, आप इनको दे दो ना। पोतरा ही मेरी भाण धोया, सो क्यूं काम जापा को जको भी मेरो ओ ई आ ही कर्यो, रसोई को काम भी सगळो आ ही कर्यो, और आ ही को ई हक बणे लेर जाबा को। ननद बाई को कायदा का दे दूं मैं मेरा सूण का, ज्यादा कोनी। काम करने स्यूं के हुआ, हक तो ज्यादा ईको होसी। भाण कनूं काम करा लियो जाएगो, मतलब भाण ने देसी सो क्यूं, भाण ने दरी कोनी देण दूं, ई घर को ही है सो क्यूं। तो मम्मी जी, मैं इयां कोनी कूं नेक कोनी दूं, नेक बाई जी के हिसाब को बाई जी ने दे देसूं, दो बेस ही देसूं, ए बाई जी ने दे देसूं, लो बाई जी। मैं तो को ल्यूं नी आण का, मने तो कोनी चाहिए आण का। हमें नी ल्यो तो थारी मर्जी, पण नेक तो ही देसूं मैं तो। वे नेक का रिप्या भी पड़्या ही मायने, जको बे भी लेके जाई, तेले जीजा को फोन पे करा देसूं। मायने बात। 51,000 रुपया। क्यों भाभी, मेरो हक कोनी के? हाँ बाई जी, थाने भी देसूं, पण थाने 11,000 रुपया ही देसूं। सासरा में थे भी बुरा नी लागणा चाहिए, पण थारा गैल मैं कोनी जाऊं, मैं थाने 11,000 तो रुपया दे देसूं, अरे बेस देसूं। क्यों ए, तू बड़ी स्याणी कोनी के तेरी जाण का मांय? आपली भाण ने तो 51,000 रुपया अर म्हाली बेटी ने 11,000 कोनी चाहे, म्हाने तो तेरा कन राख। ठीक है मम्मी जी, थाने नहीं चाहे तो मैं जूस में रख लेसूं बेस तो, और 11,000 रुपया मेरा कोनी दूं, टाल कर देसूं। ना मम्मी, आगे लिए तो मना मत करो, मैं ले जासूं, देसी जताई घणा ही। हाँ बेटा, तू कह तो सही है, आज का बाद में कोनी करां म्हे भी इयां। अब एक महीने की तो तेरी भाण कर दी तन, और अब एक महीने की म्हे दोनों माँ बेटी कर देसां तन। म्हारी गलती होगी, मैं थारी समझी कोनी, एक महीने थारी भाण कर दी ना, अब और म्हे कर देसां थारी। हाँ तो मैं आ ही समझाणो चाहूँ मम्मी जी, अगर थे करता ने दोन्यूं माँ बेटी, तो आ नौबत आती ही कोनी। मेरी भाण ने मैं अठे राखती, भाण ने तो मैं बुलाई भी कोनी, भाण तो बाबू ने देखबा ने आई ही, बी चक्कर में मैं बा में दुख पावे जणा भाण ने राख ली और मैं फोन करके कोनी बुलाई। थारी सोच ही खराब है मेरा प्रति। कम कम जापा को काम तो कर देती थे, बाद में तो मैं मेरा ने खुद ही संभाल लेती। जापा को काम तो सासू नंदा को ही कायदो है, पण थे तो दूर दूर भागी। कायदो तो म्हारो ही बणो। ठीक है, तो थे बाकी का दिन करनो चाहो तो थारी मर्जी है, थे रेस्ट करो जाके। और बाबू को भी सारो काम कर लेस्यां। ठीक है। ठीक है बेटा, तू बेटा आराम और राजी खुशी जा। अब तेरी भाण को म्हे कर देस्यां जापो। एक महीने की जो तू करती, बस बहुत बढ़िया बात है। अब एक महीने की म्हे कर देस्यां। ठीक है आंटी जी, आप लोग करना चाहते हो तो मैं अच्छे से खुशी खुशी चली जाऊंगी, मेरे को कोई टेंशन नहीं होगी। ठीक है।